अरे हाँ तो का हाल बा भाई लोग। सारी विरोधी के बजा दिले बाजा हमारे नामो भी आई पी राजा। अरे हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ आपन हिट मशीन खेसारी लाल यादव के एक बहुत ही ब्लास्ट मस्त जबरदस्त खतरनाक महा खतरनाक रीमेक सॉन्ग रिलीज होकर जा रहा बा। जौना गाना के टाइटल बा मरद अभी बाचा बाटू। अरे हाँ मरद अभी बाचा बाटू गाना कब तक होता कौना चैनल पे होता कब तरीके रिलीज कर जाता गाना कैसन होकेला बा पूरा फुल जानकारी मिली तो के ये वाला वीडियो में। तो ये वाला वीडियो के शुरू से लेके लास्ट तक देख लेंगे। बाकी अब तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करेंगे के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग सबसे पहले बता दी कि हाँ भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के कौना कौना चैनल से न्यू सॉन्ग आवेला बा। तो लोग बता दी कि हाँ सबसे पहले खेसारी लाल यादव के बे म्यूजिक के यूट्यूब चैनल से आवेला बा। हम लोग तो लोग स्क्रीन पे देख सकते हैं खेसारी लाल यादव के कोनो गाना में पिन कमेंट कैले बा बे म्यूजिक के मालिक और ऊपर लिखल बा ट्रेंडिंग स्टार को चाहने वाले जल्दी सब्सक्राइब कर लीजिए, नया धमाल बहुत जल्द होगा। अरे हम लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव को बे म्यूजिक से बहुत ही जल्द बहुत ही तगड़ा और बारूद गाना आवेला बा। हम बोले सावन बीतला खेसारी लाल यादव के स्पीड भोजपुरी से भी और बे म्यूजिक से भी बहुत ही तगड़ा तगड़ा गाना तो लोग सुने के मिली जो बहुत ही मजा आई तो लोग सुनला के बाद। बाकी तो लोग बता दी कि भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के अग्नि परीक्षा जौन मूवी बा ओहू में का गाना तो लोग सुने के मिली सावन बीतला। अरे हम बोले सावन बाद खेसारी लाल यादव के अग्नि परीक्षा मूवी में के भी गाना तो लोग सुने के मिली जौन बहुत ही ब्लास्ट अग्नि परीक्षा फिल्म में गाना डालल गल बा और तो लोग के जौन सुने के मिली गाना। बाकी तो लोग बता दी कि बे म्यूजिक से बहुत ही तगड़ा बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त गाना आवेला बा। तो लोग गाने के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के मरद भाई बाचा बा 2 भी सावन बीतला आई। अरे भाई मेट्रॉन यूट्यूब चैनल पे। अरे भाई मेट्रॉन यूट्यूब चैनल पे खेसारी लाल यादव के सावन बीतला ही मरद अभी बाचा बा 2 गाना आई। तो लोग वेट कर लगिन। मरद अभी बाचा बा 2 गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बहुत ही झकास बनावल गल बा जौन गाना के लिखले बड़न पवन पांडे। अरे बोले गाना के लिखले बड़न पवन पांडे। बाकी म्यूजिक डायरेक्टर हो सकता म्यूजिक डायरेक्टर भाई लोग केहू भी हो सकता है काहे कि अभी तक म्यूजिक डायरेक्टर के नहीं बतावल गल। बाकी तो लोग के गाना बहुत ही जल्द बे म्यूजिक से और मेट्रोन म्यूजिक से और स्पीड भोजपुरी के यूट्यूब चैनल से तो लोग गाना सुने के मिली। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे। बाकी तो लोग ये वाला वीडियो कैसा लागल अच्छा लगल तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लेंगे। बाकी तो लोग वेट कर लेंगे बहुत ही जल्द खेसारी लाल यादव के गाना आवेला बा मरद अभी बाचा बा 2। तो लोग गाने का मिस मत कर लेंगे, गाने के जरूर सुने लगे। बाकी तो लोग यहाँ तक वीडियो देखे।